टघल टघल के सूरुज झरत हे धरती ऊपर। डबकत गिरे पसीना, माथा छिपिर छापर। चारों कोती झांझ चलत हे, तिपगे कान झवागे चेथी। सुलगत हे आँखी म आगी, पाँव परत हे एती ती। भरे पलपला जरे भोंगरा, गोड़ा परगे गोड़ म। फिंगेसर ले रेंगत रेंगत पानी मिलिस मोड़ म। नदिया पातर पातर होगे, तरिया रोज अटावत हे। खंड म रुखवा खड़े उमर के, टंगिया ताल कटावत हे। संझौती जल्दी नांगर ला ढीले कर। रामचरण अपन इकलौता पोसवा बेटा ला। रामचरण के बाई मुझ ले हांसत देखिस, त ओकर बेटा शिव कुमार पूछिस। ददा ह बने तो कहिस। संझौती जल्दी ढील दे नांगर ला कहब म। नदिया नरवा म तउरत हे मनखे के विश्वास इहाँ। पथरा पथरा म लिखे हे भुइयां के इतिहास इहाँ। तीपत भोंगरा बरसत पानी के हमन टकरहा हन। लइका मन संग खुड़वा खेलत रहिथे बारा मास इहाँ। पूस माघ म जाड़ जनावय, अंगरा कस बइसाख तपय, बइहा होके धमसा कूदय सावन म चउमास इहाँ। ये भुइयां के बात अलग हे, का बतावंव गुन एकर, बोहे रहिथे नान्हे नान्हे लइका मनन अगास इहाँ। पीरा पीजे जिनगानी के धुर घपटे अंधियारी म, हितवाई के दिया करथे अंतस म परकास इहाँ। ये ममियारो राम लखन के बनासुर के राज इही, राम लखन सीता आइन हे पहुना बन के खास इही। धन्यवाद।